और साथो साथ जसो मामीन भार बसा दिने भिया। वाह। मामा अतरा बीमारी में तो वेधो। वोन खरो बस हिम्मत केणो। खास हिम्मतदार केणो रे। खास हिम्मतदार, खास मनक्या हिम्मत बाजे तो सारी पब्लिक बैठे रे। बैठे। आतानी मामी कुकू लगा दिनो। लगायो रे। सेन सामू दिनो, सेन हातेर झोलो दे दिनो, जय सेवालाल के दिनो। के दिनो। बाजे लोटगो। लोटगो रे। ध्यान रखा। हाँ, हाँ। असो हिम्मतबाज मनक्या हतो। वेतो। एक ग्राम पंचायत में वाघ वेतो वाघ। वेतो रे। असो हिम्मतबाज मनक्या हतो। हाँ, हाँ। कती न्याय हो, नसा तरी हो। वेतो। एकी वाते तीन टकड़ा करेवाळो मनक्या वेतो। वेतो, वेतो। असो वाघ वेतो भिया। हाँ, हाँ। वो तंटा मुक्तीर अध्यक्ष बणा मेले ते। बणा मेले ते। वो आई शिवाय पंचायतच वेती ती कोनी। वेती ती कोनी। हाव नी, 10 वरस वेगे, 15 वरस। 15 वर्ष तंटा मुक्तीर अध्यक्ष। वेतो। ये तांडेरो कारभारी। ऊज वेतो। ऊज वेतो। वाह, वाह। आज सेन चालेवाळो। हाँ, सेन देखेवाळो, बोलेवाळो। देखेवाळो, बोलेवाळो। वाह, वाह। आज आवड़ा ये मंदिर शोभा लायवाळो। हाँ, हाँ। आज हमारे माईती व्यक्ति उठन चलेगो। चलेगो रे। पण वो सब संत के मेले। काई? यादसाठी केला अट्टाहास। शेवटचा दिवस। शेवटचा दिवस गोड व्हावा। वाह, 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 वाह। वो नामेर आज। हाँ, हाँ। याडी आणि बापेर नामेर गुणगान छ। छ नी। वोनेर आयुष्य केवढा मोटो छ। भाग्यवान छ। भाग्यवान छ, अंगांग धर्मपत्नी जाणो। पण वर लार पतिदेव भी जाणो। केवढी मोत आज छ। हाव नी। काई काई जगह भंगम माटी जर चलेगो। चलेगो तो। बाई लार रोवरी छ। रोवरी छ, वेला वेला करकरन जारी छ। मन छडवो करन केरी। हाव नी। केन छेनी छोडन चलेगो। हा, हा। आशा छेनी लार के। छेनी। फक्त विश्वास अतरा हेगो। वेतो। उत्तम मामान धोक वेगो। अरे कोनी। आज असो भाई रकाड मेलतो। हा, हा, हा। जसो लक्ष्मणे रकाड मेलतो राम। हा, वेतो। राम जसो रकाडवो लक्ष्मणेन। हा, हा। वसो उत्तमेन रकाड मेलो। वाह, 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 वाह। अबे तो वाया करन भी। हा, हा। 5 वर्ष तो उत्तमेर हाते माय। हा, हा। जो कधी कामेन के कोनी। हाव नी। नाही करन भी जो कधी के कोनी। हा, वाह, वाह। भाईर आदेश शिवाय कधी कामेन गो कोनी। आज आधार टूटगो केतानी। करतानी ना। म वेळेर बंधन छ, थोडा वेळे मार गुणगान करू छु। हा, हा। आये जागेर ऊपर। वाह। हमार हरिभक्त परायण मंगल महाराज। हाव नी। हनुज हमारो बबलू महाराज। हाव नी। नाथराव महाराज कार्यक्रम वेगो। वेगो, वेगो। राजू महाराज रामनगर। हाव नी। इधर कार्यक्रम खूप काही आतो वेवाळो तो हनो राम। हा। गोर गावण्या मित्र। हाव नी। प्रेम महाराज येरो कार्यक्रम वेवाळो छ। हाव नी। सेवालाल महाराज। श्री भवानी। श्याम गुरु प्रेम सिंह महाराज की जय। कैवारी भक्ते पपाड़ी। हा, हा। करतानी ये चालू विषय बदल उत्तम चव्हाण रेवाळ आंदुगुडा, उंदूर सामती 21 रुपया आणि सुंदाबाई सुरेश आडे उंदूर सामती 11 रुपया स्वीकार करत। धन्यवाद, धन्यवाद। वे जाव रे। धर्मपत्नी बी कतरी आची वे। हा, हा। हा? वा, वा। वो टाइमेन आंघोळी पाणी जातो करतानी आंघोळी करतानी देवी पूजा करीन चले जाव। चले जाव रे। वो टाइमेन। वा, वा। हमारो जाधव गजानन रेवाळ तोईगुडा, एने सामती 51 रुपया स्वीकार करत। हा, ओरे साथोसाथ जाधव सुदर्शन एर सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। जना भिया। वा, वा। वो टाइमेन आंघोळी करन देवी करन नगर जावा। जावा, जावा, जावा। गामेवाळ सोड रा। हा बा। काई कामेम जरी विया। विया तो। जना, कारभारी वजायो नगारा, विचारायो कोई ना। रामदास। एवढी ना। चौकीदार साहेब। शेरेदार साहेब। शेरेदार साहेब यांनी सांगते, बापुराव जमाई यांनी सांगते, 51 रुपया। वा, वा। लिस्ट लको नी भी आज। हो, आम्हाला पामण आहे, जेवण करा। आकाश। हो, पेला। हा। यांनी सांगते, 21 रुपया। हा, हे चंदू मामारो भाई उत्तमजी पवार यांनी सांगते, 51 रुपये स्वीकार करा। धन्यवाद। ओ टाइमेन आई भायारो बम मार देतानी। वा। ओ टाइमेन घोग लगातानी। लगातानी ना। बापू बाहर निकले होते ना। हा, हा। व्यवसाय करतो कर। हा म्हणे। अगर वो कुठे तो उठे भिया। हा, हा, हा। सेवादास नगरे बमे आवाज जाव। जाव। महाराज गुलाब चंदू नायक, कारभारी। बम देना घो। बम देना घो, उठो। उठो। सासू तो बोर्डिंग केरी छ, वो उठन काम करी छ। हा म्हणे। देख भिया। बाबा। तू व्यक्ती आज आपणे माईन चले गो रे। चले गो। वन के मेले। काई? माणूस मरावे पण कीर्ती रूपी उरावे। म्हणून ना काही तर कीर्ती करन जाणू रे पण क्या? कीर्ती करणो। आज ये संकट पडगो के पर। हा, हा। मारो वामन भिया संकट पडगो। पडो रे। असो दुःख पडगो भिया। पडो, पडो। अचानक के वेळ वर। हा, हा। स्वामी तिन्ही जगाचा हा। आई विना भिकारी रे। स्वामी तिन्ही जगाचा बापा विना भिकारी। 12 दने याडी बी छेनी। छेनी। आणि बाप बी छेनी। छेनी, छेनी। ए भजने सांभळ। हाव नी। स्वर्गवासी रेखूजी होनाजी राठोड हमारा ससरे सामू 51 रुपया, स्वर्गीय झालूबाई रेखूजी राठोड यांनी सामू 51 रुपया, श्रीमान्य किसान रेखूजी राठोड कॉन्स्टेबल साहेब यांनी सामू 51 रुपया। वा, वा। सौ विमलताई किसन राठोड सरपंच यांनी सामू 51 रुपया स्वीकार करत सद्गुरु सेवालाल महाराज आशीर्वाद। गणेश चव्हाण मलंगी यांनी सामू 51 रुपया स्वीकार करत, धन्यवाद। बापूराव पवार रेवाळ उमरी, एने सामुती 21 रुपया स्वीकार कर, धन्यवाद। वर टेमेर छोरी केरी। काय की? अरे वामन केरो छ। केरो। आप काय केरे छ? काय केरे? मुकुंदराव कोबाजी चव्हाण एने सामुती 51 रुपया। डायरी लखो रे। लग रहा तो तम डबल डबल कैसे ना रहे? हा। मारी आ, तू आ जाए। मारी आ। तू आ जाए, मारी आ, तू आ जाए, मारी आ। नऊ मीना, नऊ दन, गरबे माई बधाई मना। नऊ नारियो दूधा पर दुनिया बताई हमने ना। छोड़ गोरे। हा। वा, वा। करताणी चालू विषय बदल जगदीश उत्तमजी पवार, दारूबंदी सब इन्स्पेक्टर साहेब सामती 101 रुपया स्वीकार करत। धन्यवाद, धन्यवाद। बाबूलाल पवार एने सामुती 21 रुपया स्वीकार करत। ज्ञानो। हा। ज्ञानो एवढे आजो। बाटी, बाटी खाओ कोणी? बाटी खाओ। हा। हा, हा। वा। ज्याचे खावे अन्न त्याचेच करावे गुणगान। वा, वा। आपण जे खऱ्या पाया मेलेचा, हा, मेलेचा। खरंच गुणगान करेवाळा। करेर छ। जना बेटी केरीच ब्या। का? ए वीरा याडी हंगा। हो। ये भजने बदल देवीदास सब लिस्ट लखो नी रे। उमरी येले सबसे आता वो तो काय डायरी पेन छे तांडेर माई। उजक मन क्या लखेरो? आता ए भाई। बोल भाई। बोल भाई। ए भाई। हमारा बळीराम धनुजी पवार, रेवाळ सेवादास नगर, एने सामुती 101 रुपया स्वीकार कर, धन्यवाद। हा। ए लाल रे लाल सेवा लाल। जय सेवालाल। हमारो यूट्यूब चैनल जगदीश। जगदीश। JM Banjara TV channel. हा, JM Banjara TV channel. Jagdish. नाम काय असतो? जगदीश महाराज। हा, जगदीश महाराज। JM Banjara TV channel, Jagdish Maharaj. अनारपल्ली। एने सामुती 101 रुपया स्वीकार करायचा। और साथोसाथ निर्मलाबाई उत्तम पवार उंदूर सामती 21 रुपया। राजाराव पवार, विस्तार अधिकारी साहेब, सेवादास नगर, एने सामुती 101 रुपया। गोविंद रेकुजी राठोड, एने सामुती 51 रुपया। हा, राजू महाराज तयार।